मज पामराशी काय थोरपण, पहिचेवान पायी परी। म काई मोटो संत छेई चा, म काई मोटो महात्मा छेई चा। तमेन सेन मालम छ, म की 7 रात दन आळ डारो छु। ई महाराज चलेगो, हाव महाराज, हाव महाराज चलेगो, हाव महाराज। है निस्ता आळ डार का हमार लार छ। हम काई मोटे महाराज छेनी, पण आज संतज के मेले छ, ऐसा धरी छंद, ऐसा धरी छंद, त्याने तुटेल भावबंध। हाई भावबंध तुटे सारू हाई जागा छ। अन तमेन बी जर आर वी है, तमार पापेम काईतरी भागीदार हमेन लियेर वी है, तो तमार मन पेडा सको छो ब्याव। मी तो याद के मेले छ, संत चरण रज लागत, संत चरण रज लागत सहज, वासनाचे बीज जळून जाए। आता के मेले छ, मेरे सज्जनो हो, अरे संताच्या संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणे ते पंथे। करन के मेले छ, भाव बळे आकळे एरवी नाकळे, अन करतळे आवळे तैसा हरी। करन के मेले छ, सद्गुरु सेवाभाऊ गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर भगवान की जय। करताणी है साधार भोग भंडार मेरे सज्जनो हो। आता के मेले छ, हई आपणेन, अरे, हई स्वर्गेर देव लोक इच्छा करच की हमेन मृत्यु लोक माई जन्म घाल। कहा की आत्मा जन्मेन हई काला नसीब वेनी, हई आपणे नसीब से करताणी के मेले छ। लाल रे, लाल, लाल, लाल हो। ए लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल हो। ए लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल हो। ए लाल सेवा लाल। भाई वाह। सज्जनो, मन तो असो वाटच, अरे, असो वाटच हाई नगरी एकदम गोकुळे नाई छ, फुलन उठरी छ। अरे, मन तो स्वतः अभिमान छ की हाई तांडो खरोज खरवडीरो एकदम एक नंबरे परच छ। कहा याद खेमेले छ मेरे सज्जनो, संताच्या संगती मनोमार्ग गती, आकळ श्रीपदी नित्य पंथे। हाई पंथ असो छ की म काई केळो छू, खेमेले छ, मज पामरासी काय थोरपण, मज पामरासी काय थोरपण, मज पामरासी काय थोरपण, पाहिजे वाहन पायी परी। आपणेन काई आवडच रे? आपण कुण छा? हाई शिवा महाराज कतेरो कुण? हाई शिवा महाराज झेल महाराज तो छेचा। अन महाराज मन केर लाज छूटच। हा, हा। म तो महाराज छेनी, म काई छू? अरे झेल करी छू। पण यात केमेले, ऐसा धरी छंद, ऐसा धरी छंद त्याने तुटेल भवबंध। आता आपण हाई छंद करतानी, आपण हाई भजने उपरे अधिकार तो छेचा, पण आता केमेले छ, अरे करतानी काई कच, हाई भजन काई करावे तो, ए भाटारो नगारा वाजा दो, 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 गुरु नगारा काकरीरी झांझ वाजा लो, लो, लो। पानेरी थाळी बजाना दो, बेले। काकरीरी झांझ बजाना दो, बेलो, हा, हा। टोपी घालता की? काई अनुभव छे चाले? अनुभव छे चाले। फोटो काढ राम। फोटो काढ रे। सेवालाल महाराज की जय। ए भाटारो नगारा वाजा दो, दो, दो। काकरी झांझ वाजा लो, लो, लो। पानेरी थाळी बजाना दो, दो। भाटारो नंगारा वाज, धू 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 रे गोरून ज्ञान कू। अरे काकरीरी झांझ वाज लू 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 रे, देवीरो नाम लू, नी तो काई आवाळ तो आपणेन। मेरे सज्जनो हो, अरे आपणेन काई आवाळ तो, अरे हाई नंगारा कोनी कळ, हाई वाजा न कळ, हाई आपणेन काई न कळ। पण शेवटी सेवाभाया पहलेच पाने पर हमारो, हाई बोलता बोलता देखो थोड़से भूलगो मार्ग, भुलागो मार्ग कंती, हमारो संतोष पंडितराव राठोड, मेरे सज्जनो हो, हाई खरोखर समाज कार्यकर्ता छ। एनूर तो आभारी छा हम, का की हाई कुणसीच कार्यक्रमेन हमेन छोडेनी अन हमेन भी भूलेनी। पण असे मनक्या कार्यकर्ता चार पाच जर जगेर माई रे, तांडेर माई जर रे, खरोखर हाई कार्यक्रम वच। हमारो सदाशिव, मेरे सज्जनो हो, वो एको कार्यकर्ता कहा कि हमेन भजन साथ देवाळ हमारो गणपत महाराज हरिभक्त पारायण, हमारो गणपत महाराज आशीर्वादेती मेरे सज्जनो हो, हमेन काई बोलेवाळ छा, हम केना के मज पामराशी काय थोरपणन पाहिजे वान बाई बरी, ये हमारो धर्मा मास्तर, हमारो बाबू काकडा, ये हमार मासा, ये हमारो गोरा फुफा, ये हमेन पूर्ण साथ देरे छ मंडळीन, अन हमेन बोलता बोलता हमेन भजनेर माई साथ देवाळ मेरे सज्जनो हो, हमारो हरिभक्त पारायण। रमेश महाराज, हमारो विष्णु लालसिंग राठोड हमारो खरोज कर है, दोई तीनी मंदिर पूजा करेवाळो, येन भी हम धन्यता दाचा। वोनु साथ साथ हमारो राजाराम नंगारा वादगी तो हमार सारू भलतीच काई करच। का कि हमेन तमार आशीर्वाद छ रे, हमेन काई आळो छ। हमारो गणेश महाराज हमेन झेलेन साथ देवाळ, हमार रमेश महाराज हमेन काई साथ दछ। हमारो बाळू, हमारो ढोलकी सम्राट महावीर पप्पू चव्हाण, येनुरो पण, हे हमार मार काका अरुण मणराम चव्हाण, रमेश टोपा नाईक राठोड ये बेठे छ, करतानी हमेन हाई सहकार्य मळच, अन तसेच हमेन झेले करताना हमार संतोष उत्कृष्ट झेलकरी, येनच कच खरोज खर असे झेलकरी वेगे, तो हमेन कार्यक्रम तो आधी घंटा ही करेन बेठे रेचा। हमारो संतोष बाबूराव चव्हाण उत्कृष्ट झेलकरी छ। हमार वसंता, ये तो ओती पर ज्यादा झेलकरी आछो छ। करतानी हम बोलाचा, हम काई बोलेवाळा छा, कारण केच, एका हरीरी झांझा वाजा ढोल, ढोल, देवी रो पानेरी थाळी, दाना को फेरो करी वेन भाया भजन। पानेरी थाळी, दाना को फेरो करी वेन भाया भजन। आओ, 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 हे भजन सामळन। खरोज कर हमारो रमेश टोपा नाईक राठोड, ये कारभारी हमार समधी बी छ, अन हमार तांडेरो नाईक कारभारी छ। येनु सामती 21 रुपया। संतोष पंडितराव राठोड, ये हमारो कार्यकर्ता, येनु सामती बी 21, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कर येनु साथोसाथ मेरे सेजन हो कर केच, एका करी, ए, नगारो नगारा बजा दो। करता ये भजने बद्दल मेरे सज्जनों हो, हमारो पुजारी, हाँ, हमारो विष्णु भेनोई। अब भेनोई तो केता नी का कि पुजारी छू, का कि वो ओरु देवेर रूप छ, का कि देवेरो सेवा करछ, ओरु सामती 11 रुपया, अन हमारो हरिभक्त पारायण, हमारो गणपत महाराज, एर सामती पण 11, धन्यवाद, धन्यवाद। वोनु साथोसाथ हमारो हरिभक्त पारायण धर्मा राठोड, ओर सामती 21 रुपया, अन सदाशिव हमारो जमाई वा, सदाशिव अंकुश राठोड, एर सामती पण 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करताय के मेरे सज्जनो, ए 12 वर्षेरी उमर ओर सेवा भाया, 12 वर्षेर माई खरोज कर बापेर हातेर लकडी लेल दो रे, 12 वर्षेरी उमर ओर, अरे जंगलेर माई चरारो ढोर, जंगलेर माई ढोर चराता चराता मेरे सज्जनो हो, वोन जको, अरे विचार करे वाच वत, वत जको बाल बच्चान धुड़ेरो शिरा करन खरा है शक्ति सेवा भाया, है शक्ति सेवा। है शक्ति मार सेवा भाया, है शक्ति मार सेवा। करताणी के मेलेच, ए भाटारो नंगारा वाजा धो, धो, धो रा। ए काकरीरी झांझा वाजा लो, लो, लो रे। ए पानेरी थाळी वाजा मेलो, मेलो। ए पानेरी थाळी वाजा ए, हाव, हाव, काई विचार करेवाच। अरे, 12 वर्षेर उमरेर माई सेवा भाया खरोच कर देखो तम सज्जनो हो, बापेर लकड़ी उठा गणेश महाराज। 12 वर्षेर उमरेर माई बापेन केलागो, बा केलागो, तू बसेगो, आब तू घणो काई कर लिदो। हा। तू आब गच बेस, म तार कारभार समाळू छू करताई सेवा भाया केनागो गणेश महाराज। पण आबेर सेवा भाया काई करच मालम छ गणेश महाराज? आबेर सेवा भाया रामपरेम उठच अन क्रिकेट लकड़ी हातेम लच। कशेर लच? क्रिकेटेर दंडा। हाई सेवा भाया, आबेर सेवा भाया छ। जर बाप जर काई बोलेन लगो, अरे तू वोच दंडाती बापे सुरू कर दे लगे आजेर सेवा भाया। वाह। येन केमेलेच सेवा भाया, वो सेवा भाया माई, आणि ये सेवा भाया माई घणो काई फरक छ। ये भजने माई हमारो रमेश मोहन राठोड, ये भाऊ सामती हमेन 20 रुपयारो बहुमान आयो। धन्यवाद, धन्यवाद। करताई मेरे सज्जनो हो, ए काळे भाटारो भाया घोरायो नंगारा। ए धूड माटीरो भाया बणायो श्रीराम। काई देवीन भोग लगायो मारो राम। ए थानेरी थाळी वाजा लो, लो, लो रे। ए काखरीरी झांझे वजाना को पेलो। ए पानेरी थाळी वजाना को पेलो। हाव, हाव। हाँ। हाई हमारो संजय बाबूराव चौहान, ये भाई सामती, हाई हमारे महावीरेन 21 रुपया देणगी दिनो छ, धन्यवाद, धन्यवाद। करताई मेरे सज्जनो हो, विचार करेवाच छ। आता केमेलेच काळे भाटारो भाया पण घोरायो नंगारा। अरे, विचार करेवाच छ, धूड मटीरो भाया बणायो शिरा। काई वोर हाईच, विचार करेवाच छ, ये बालकेरो वोर केतु आयेनी मेरे सज्जनो हो, करताई केमेलेच। अरे भाया, अरे भाया, असो छ की वोरो आपणेन खरोच खरा 7 दनेर सप्ताह छ मेरे सज्जनो हो। हाई भाया वडी वाडी तांडे पर कतराकन छाया कररो छ। वोरो मेळ लागेनी, वोरो मेळ लागेनी। ए काळे भाटारो भाया। ए धूड माटीरो भाया बणायो शिरा। काई देवीन भोग लगायो मारो राम। ए पानेरी थाळी वाजा लो, लो, लो रे भाया रो। ए पानेरी थाळी वजाना को पेलो कवी वेना। ए काखरीरी झांझे वजाना को पेलो। हाव, हाव, हाव। अतरा हेर बादेर माई गणेश महाराज, अतरा का पानेर थाळी वजारो छ। अरे ऊ देवीन धूड मटीर शिरा बणारो छ। अतरा वोरो प्रचार वेगो, अतरा वोरो प्रचार वेगो सेवा भायारो, सेवा भायार प्रचार मेरे सज्जनो हो, नरसिंग दादार कानेप चलेगी। नरसिंग दादार कानेप चले गणेश महाराज, जना केलागो, भडा केलागो, म आवडा मोटो रेताणी केलागो, हाई सेवा भाया केलागो, धूडेर शिरा बणाव छ, हाई सेवा भाया कसो को जो आपणेन देखेर छ केलागो, हाई करताणी मेरे सज्जनो हो। पछ नरसिंग दादा काई किदो, अरे चिंगर्या छोरान जको कपडा बानो पेरा नाको, अन पेरार बादे चाल रे केलागो चिंगर्या, आपणे भाया कुणसो छ, अन कसे को हाऊ देखे, हाऊ देखे रो। करताई जावच, हे राजा झुरी मारो तुकारिया। हे राजा झुरी मारो तुकारी मारो। वा वा। राजा विचार करे वाच। जुरी राजा जको, अरे ओर सागरेर माई ओर गणेश महाराज, ओर नाव जको पाणीम डगमगाय लाग। डगमगाती डगमगाता के लागो, देखो रे भा के लागो। मारुती राया, मारो नाव डगमगारे के लागो आजो। मारुती राया कच, एक भक्त हाकारो के लागो, पण दूसरो भक्त भी हाकारो के लागो, आपणे कोनी जायरो। हनु करता करता 33 कोटी देवन जको, मेरे सज्जनो, 33 कोटी देवेन राजा जुरी हाकार लिदो। हाकारेर बाद माई कोई गयो कोनी जर के लागो, देख रे भाला गोरमाटीरो सेवा भाया के लागो तू। तूच के लागो मार नायेन भार काढेवाळो। तू आईस जन मार नाव भार निकाळ। एक चित्त दृढ धरी मना के लागो, हर्षि करुणा येईल तुझी। एक चित्तेती हाक मारो रे जुरी राजा। जन भगवान, अरे फासा डाव रमरो तो। फासा डाव रमता रमता मेरे सज्जनो हो। फासा डाव रमता रमता जको राजा जुरीरो 12 कोसे परती ओर नावेन पार लगाय, पार लगायो। हाई सेवा भाया शक्ति, हाई सेवा भायारी। ए राजा जुरी मारो तू कारिया। ए राजा जुरी मारो तू कारी मारो। तारे कन आई भाया देख पारी छोरी। ए मरगो तो वेतड़ू करन बाई रोरी। ए तारे कन आई भाया देख पारी छोरी। ए मरगो तो वेतड़ू करन बाई रोरी। कर दो मुर्दा जीवा तो हरिया। कीदो मरदा जीवा तो हारी रे। वाह, वाह। ए, थारे कन आई भाया देख पारी छोरिया। ए, मरगो तो वेतड़ू करन बाई रोरी। ए, थारे कन आई भाया देख पारी छोरी। ए, मरगो तो वेतड़ू करन बाई रोरी। कीदो मरदा जीवा तो हरी। कीदो मरदा जीवा तो हारी रे। हव, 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 हव। थारे कन आई भाया देख पारी छोरी, मरगो तो वेतड़ू करन बाई रोरी। गणेश महाराज विचार करे वाच, जिस टेमेन पारी छोरी वाह्यार र, पारी छोरी वाह्यार, वाह्या लागो, शुभ मंगलम सावधान, हेनु केना के र, हेनु केना के जसी वेतड़ू मरगो। अब वेतड़ू मरगो जसी छोरी कच, भगवान के लागो, मन तो हळदे डाग लागो के लागो। अब मन हळदे डाग लागो के लागो, म कुकरन रे छु, अन कुकरन कर छोरी रोयेन लागी। छोरी रोती रोती चार ची डाय साणे आय रे बेटा के लागो, देख काई रोरी छी, काई वेगो, काई न वेगो, बापू के लागो, मार वाया नेम के लागो, शुभ मंगल व्योच के लागो, मार मालक मरगो के लागो, म काई करू बेटा के लागो, काई मत कर, तू के लागो मार सेवा भाया कन जो के लागो, सेवा भाया कन जो, सेवा भाया काईतरी तोन के लागो, काईतरी तारो आछोच करेवाळोच के लागो, करताई पारी छोरी, वरो है आशा लेताई, सेवा भाया कन चलेगी, सेवा भाया कन भगवान के लागो, देख के लागो, म तारो काई कीदी छु, म तारो काई गुनो कर लागे भाया के लागो, मार वाया लागता लागता मार वेतड़ू मरगो के लागो, जन बेटा काई वेगो के लागो, अरे पगू पडरीच, आंगेर वात काईच कोनी कियो, आंगेर वात पूछो ही कोनी, वेतड़ू मरगो छ, काई कीदो छ, काई कोनी कियो, बेटा काई वेगो, बेस के लागो बेस। जसी ओर पगू काई पडीच छोरी, केरो सेवा भायारो, जसी ओर सौभाग्यवती करतानी आशीर्वाद देना, आशीर्वाद। देना। अब लोग तो केला के लागो, मालक मरमोच का तू सौभाग्यवती कुकाई कीदो भा के लागो। कुकाई कीदो, विचार करे वाच। यो तो बामणो मरमेलोच। येन कच के लागो तू सौभाग्यवती करताई केनाकोच के लागो। जन वरो केणु गणेश महाराज विचार करे वाच। हव वेतड़ू मरन हुबो, मरन जीवतो रेगो, मरन जीवतो। हाय शक्ती सेवा भायार, हाय शक्ती सेवा। करतानी ये भजनेबद्दल हमारो हाय हमार धर्मपत्नी शानू शिवाजी चव्हाण येनु सामती 51 रुपया। अन हव परी सुदाम राठोड मोहाडी हमार साळेर छोरी म्हणजे हमार भतीजी, येर सामती 21 रुपया। रेणुका विठ्ठल चव्हाण हमार भोजाई सामती 21 रुपया। विमल अरुण चव्हाण हमार काकी सामती 21 रुपया। है काई छे? शेषाबाई, हा। शेषाबाई बाबूराव पवार ई मार मासी, एनूर सामती 101 रे बाप। भक्कम देना की मासी, पेट्रोल लागू कोनी काई? मैं जाय त। है चांगुना संजय चव्हाण वा, एनूर सामती मार भोजाई मोट, एर सामती 51 रुपया। सुनीता संतोष चव्हाण, ये हमार बूढ़ी, ये सामती 11 रुपया। शकुंतला परसराम चव्हाण, ई मार भोजाई, ये सामती एन घणोच कमी मळोच काई को। ये सामती 11 रुपया। है मेनका ज्ञानेश्वर चव्हाण, ये मार बूढ़ी, ये सामती पण 21 रुपया देना। धन्यवाद, धन्यवाद। वनूर सातोसात। खन खन कर जरा, चपळे चपळे कर। हा, वनूर सातोसात मेरे सज्जन हो, राम अरुण चव्हाण ई मार भाई, एर सामती 51 रुपया भजनी मंडळीन शेनच काई। बेन ठीक छ। सुरेश राम भाऊ राठोड, येन सामती 11, एर कंदी 11 छ। आकाश शिवाजी चव्हाण, ये मार छोरा सामती बी 11। सुदाम सुरेश राठोड, हा, अहमदाबाद, एर सामती 11 रुपया। कृष्णा भाऊराव राठोड, एर सामती 11 रुपया। वनूर सात सात संजय बाबूराव चव्हाण, एर सामती 21 रुपया। वनूर सातोसात अनिता आसाराम चव्हाण ई मार मोट भोजाई, एर सामती 11 रुपया। सुनीता तुकाराम चव्हाण ई बोडी सामती 11 रुपया। बत्ताबाई सीताराम चव्हाण ई मार याडी सामती पण 11 रुपया। जिजाबाई, हा, झिमाबाई देवीदास राठोड अहमदाबाद, ये मामी सामती 51 रुपया। दुर्पताबाई प्रकाश राठोड, ये मामी सामती 21 रुपया। परी सुदाम राठोड मोहाडी, ये मार भतीजी सामती 11 रुपया। नीलाबाई राजाराम चव्हाण, ये मार भोजाई सामती पण 11 रुपया। हा, मेरे जिजाबाई रमेश राठोड, ई मार समदण, येर सामती बी 21 रुपया। शिलाबाई रमेश राठोड, ई मार समदण मार भेन, येर सामती बी 11 देना। धन्यवाद, धन्यवाद। वनूर सातोसात, वनूर सात सात शिवाजी। काई नाम वाच रे, वाच नाम वाच। वाच। हा, शिवाजी विनायक पवार वसंतनगर सामती 11 रुपया। गोपाल राहुल राठोड सामती पण 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। कारण के मेलेच मेरे सज्जनो हो, अरे विचार करे वाच हाई, येतुर जीवतो करे शक्ती हाई जको चलेगी वरत्या कन। अब वरत्या जादू वरकस भाग लागो, ई छोरा क लागो, जीवतो मरे मरा, जीवतो करा, देव कुणसो मन देखे, मन, मन। करताय के मेच, हे वरत्या जादू खोरा गाणो वे। हे वरत्या जादू खोरा गाणो वे तो हुशियार। हे नरेरी प्रभु बनाना कोनार। छोरारी बनाना को छोरिया। छोरारी बनाना को छोरी रे। वा वा। ए वरत्या जादू खोरा घाणो हे तो हुशियार। हे नरेरी प्रभु बनाना कोनार। हे वरत्या जादू खोरा घाणो हे तो हुशियार। हे नरेरी प्रभु बनाना कोनार। छोरारी बनाना को छोरी। छोरारी बनाना को छोरी रे। हाय हमारो यूट्यूब चैनल, वाह, हमारो यूट्यूब चैनल संत नेहरू बापू, ये चैनल वाले सामती है परोपरा सुभाष आढे नानशीकर, ये भाऊ सामती औरंगाबाद, ये भाऊ सामती 51 देना। धन्यवाद, धन्यवाद। करताय केवल मेरे सज्जनो हो। करताय कच ज्ञानेश्वर अरुण चव्हाण, ये मार भाई सामती 11 देना। धन्यवाद, धन्यवाद। करतानी हाय तूच आहे तुझ्यापाशी कळवळ परी जागा चुकले। हाय शिवाभाया असोच, हाय शिवाभाया शेर दहेमच, शेरे मनेमच, शेरे ध्यानेमच। हाय हमारो हरिभक्त पारायण, हमारो विठ्ठल महाराज, हमारो गुरुवर्य, एर सामती पण 21 देना। धन्यवाद, धन्यवाद। करताय केमेच शेरे ध्यानेम। जत भरो भगवान कने कने मा। विचार करे वाच मेरे शेष, भगवान कत छ, अरे भगवान कत छ, अरे मत जाव काशी, मत जाव मथुरा, जतराम भाटा, तीर्थेन पाणी, मत करो पिसार धूडधाणी, कदी जायेर काम छेनी। आता भगवान काई कच, अरे आता कच, अरे काई कच, रिहू केगो भगवान, जत मन हाक मारी वत। कहा, मने भावेती जत मन बलाय वत म जरूर छु। पण कत छु कलागो, एक तो नंगाराम छु, एक तो कलागो म अंगाराम छु, एक तो कलागो म भंडाराम छु। भोग भंडार जत चालरो छ, सेवाभायारो भोग भंडारो आपणे वडीवाडी नगरी माई चालरो छ। वत भगवान सतत सेवाभाया 7 दन आता भगवान सेवाभायारो मुक्काम छ करता आता संत केरे छ मेरे सज्जनो, मने छिचा मी माझे बळ नाही बोलत। सख भगवंत वाचा त्याची, साळुंकी मजुळ बोलत असे वाणी कलागो। सुखदे धनी येगळे असे येगळो छेचा। अरे ऊ सरण, अरे पालन पोषण करेवाळो हाई भगवान एकच मेरे सज्जन, मंजुळ, साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी। करताय के मेरे सज्जन काई कच सेरे ध्याने मा। जागो जवानो भिया, अब तरी जाग जाओ रे। ए, थोडा दनेरो जीव सतकामी लाग जाओ रे। ए, थोडा दनेरो जीव सतकामी लाग जाओ, सेरे ध्याने मा। तम जागो जवानो भिया, अब तरी जाग जाओ रे। जागो, जागो। ए, थोडा दनेरो जीव सतकामी लाग जाओ रे। बोल, बोल। ई थोडा दनेरो जीव सतकामी लाग जाओ, सेरे ध्याने मा। हमार जवान, हमार जवानेन संत केरे जाग जाग र, हमार जवान जग वत एक भजने ध्यान देरे कोनती। हमार जवान वत वोटा बेठे रे, जारे कनान बेसो। आता केमेरेच जागो जवानो भिया, अब तरी जाग जाओ र। अरे थोडा दनेरो जीव मळोच हाई, हाई आपणे नेहमी छेचा। आता संत केमेरे बरेच दिवसांनी सापडला हिरा, नका देऊ माघारा परतुनी। हाई आपणे घरी कोनी मळो। अरे आपणे एकदाच मळोच हाई, बार बार कोनी मळेवाळो मेरे सज्जनो। करताय मेरे सज्जनो, हमारो हरिभक्त पारायण, हमार रमेश महाराज वडीवाडी, हाई ढोलकी वादकेन फक्त 21 रुपया दे मेलो छ। अन गणेश महाराज हमारो, हमार मंडळीन 51 रुपया दे मेलो। धन्यवाद, धन्यवाद वा। करताय कच मेरे सज्जन हो, हमार यात यशोदाबाई राधेश्याम राठोड हमार फुफी, एर सामती 21 रुपया, कावेराबाई विठ्ठल राठोड हमार काकी, एर सामती 11 रुपया, गोपाबाई भोपू चव्हाण आहे हमार काकी सामती पण 21 रुपया, अन चांदाबाई बाबूराव राठोड ये मामी सामती 11 रुपया, सुनीताबाई तुकाराम चव्हाण ये हमार बोडी सामती 11 रुपया, पुतळाबाई बाबूराव चव्हाण ये हमार काकी सामती 21 रुपया, सुनीता संतोष चव्हाण ये हमार बोडी सामती बाळू ढोलकी वादकेन 10 रुपया, सीताबाई सोपान राठोड ममदाबाद ये मार मामी सामती 11 रुपया, महालन संजय चव्हाण ये मार भोजा सामती 11 दन। धन्यवाद, धन्यवाद। करताय के मेरे तम जागो जवानो भिया, अब तरी जाग जाओ र। थोडा दनेरो जीव छ रे, विचार करे वाचा मेरे सज्जनो। एक द्राक्षांत छोटो कुचू, एक द्राक्षांत कुचू पिंड्या गणेश महाराज। असो हेगो, समजरो भार भजन काई कळरो, घणे बोलू पाहिजे। कळरो नी? हा, करताय मेरे सज्जनो हो, एक माटीर हमार गणेश महाराज सरीको, एक माटीर असो र की हमार मंडळेर माई रोज र, पण हम नेहमी का गणेश महाराज काई कुडोज रे भजनेर माई आपण कत्तरी जावा, कत्तरी देवे धर्मेन जावा रा, आपण काहीतरी आपण करा, काही जावो जिंदगी मा आयचा कत सोबत ले जायवाळा छा बेना आपण। हैनू करताय केला गणेश महाराज कच धेर शिवा महाराज कलाव जाते भडा कलाव आपण। पण म जर चलेगो कलागो तो मार घरेरी कलागो मार भेननेन बाटीच खाईनी भडा कलाव। म चल जाय वाले कलाव बाटीच खाईनी कलाव। भेन ठीक छ, ठीक छ कलाव। भेन अतरा तो विश्वास छ काई कलाव गणेश महाराज कलागो म हाव कलाव। भेन तू म जो कुछ जो करीच काई गणेश महाराज कच तू बिलकुल क कलाव मारा टाळेनी भेन कराई। महाराज कनाई टाळेनी कोण जीव लगावच म्हणू, काही मिळच को। जीव लगावच म्हणू, मन महाराज कनाई टाळे, काही बी काही दे। तो बस कलाव, हनुच काय कलाव, मला ठीक छ, ठीक छ कलाव, तू एक काम कर कलाव, आते जो कलाव हमार कंती, जायेर बाद कलाव, तू कलागो, बाटी खाला कलाव, बाटी खायेर बाद जान जान झटका ला कलाव, डिलेर माईन मरण पडजो कलाव। मरेन्या पडजो कलाव, तू ठीक छ कलाव। हा, अब मरेन्या पड जाय बादे माई गणेश महाराज जे म कियो तो जको ऊ किदो। प्रयोग करणु काम छ ना आपणो, काई हे जाय तो। जणी जुणी आजमावणी लागच कराई काई गणेश महाराज भारी आघाव जीव छ करन कच गणेश महाराज जणी जुणी बी। अरे जीव छ पण आपण दखावत करा। से लबाड वातच, सेज लबाड बेन काई। पछ आपण बी करन देखा गणेश महाराज, हमार गणेश महाराज करन देखो। अब करन देखेर बादेर माई पछ अब काई किदो क लागो? पडगो। पड जाय बादेम गणेश महाराजेन दी जणी र। अब दी जणी र बादेम एक जणी काई कच, बारकी रोयन लगी। मरता मरता बारकी रोयन लगी, रोय बादेम दुसर कच। गचम बेस। बेसनी क लागो, आबेसी 12 वाजरे, 11 वाजरे क लागो, आबे रोईस क लागो, अब सारा कतरा रोळा छ क लागो। करताई दाब दिनी गणेश महाराजेन, अब दाब दिनी वर आंग दुसरी जणीन, अब दाब देर बादेर माई, पछ काई किदी ठीक छ क लागो, दोयरो सांगड वेगी, सांगड हे जाय मस्त, अब काई करा क लागो, अब 12-1 वाजे क लागो, आपण काई करा क लागो। एक भगोला चावळ रांध बाई क लागो, परात नेवनु मटीन क लागो, 12 वाज तक, 1 वाज तक, 2 वाज तक क लागो, जताई भुके रेवणा क लागो आपणेन। एक भगोला चावळ रांध आगारी क लागो। एक भगोला चावळ गणेश महाराज, एक भगोला चावळ रांध नाकी, खसका नाकी होतोय। दोई चावळ भगोला साफ कर नाकी। पछ बारकी कच, मोठ कच बारकीन। ए, अब सुरुवात कर क लागो रोयन। अब रोयन सुरुवात कर क लागो। अब लागी रोयन। अब रोयन लागी जसी हमारो, हमार राजू महाराज, हमार विठ्ठल महाराज, हमार रमेश महाराज, हमार टापा को, टापा, अर, काईतरी आपण केजो गणेश महाराज क लागो, काईतरी कांडी करनाको बडा क लागो, चाल क लागो जावा। अब जायन चले गे मेरे सज्जनो, हम सेहेन गणेश महाराज का, गणेश महाराज, काई मेरे गणेश महाराज, ए, गच बेस, गच बेस, गच बेस, चिनेक बेस। अब विचार करवा बोलता बोलता माड बांध दिने, माड बांधेर बादेम गणेश महाराज, माड बांध दिने रे कुकरेच, ए, हनु कहू, हनु क, गच बेसच क। अब वठान चले गे, वठान चले बादेर माई वन लकडा कन ले जान मेल दिने गणेश महाराज, सरण सडगीच र, आप तरी उठ जो। ए, तोन काई मालम, तू गच बेस। ऊ देखरो नी, देखरो न, विचार करे वाच, देखरो। अब वठान मेलेरच, गणेश महाराज मेल देरे जो वरती, सळगा नाके काडी, एक काडी फेके, दी काडी फेके, चेता नाके, चेता नाकेर बादेर माई मेरे सज्जनो हो, लकडा लेन काई उठो जसी बाळेवा लोक धाटे। बाळेवा लोक धासेर बादेर माई क लागो जणीन विचार करे वाच। जणी के लागी काई वाच क लागो हाई। येन के मेले मेरे सज्जनो, हाई झूठी काया, झूठी माया, छोड पसारो जाणोच हाई, हाई माया आस, हाई माया फक्त देखावच। पण एक निस्वार्थी माया फक्त एक याडीर छ, एक भेनेर छ, हाई म के जाऊचू तमनेन। जणीर छे चावेन काई, जणीर छे चा। आता के मेलेच, येन जाय दो दुसरो, आय दो दोस्ता। हायनु हे जावच मेरे सज्जनो, बापे याडी एकच रच करन के मेलेच। सेरे ध्याने मा। एकी करो जवानो, मळ जाव धनमान। ए, तम एकी करो जवानो, मळ जाव धनमान। ए, जीवनेरे माई बीत जाय र जीवन। ए, नेकी रे माई बदी म बदनाम सेरे ध्याने मा। तम एकी करो जवानो, मळ जाव धनमान। ए, नेकी रे माई बीत जाय र जीवन। नेकी मा मळ मान। बदी म बदनाम सेरे ध्याने। हो, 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 हो। तम एकी करो जवानो, मळ जाव धनमान। एकी करो तम, एकी करो जवानो, मळ जाव धनमान। विचार करा, नेकी रे माई बीत जाय र जीवन, नेकी रे माई मान छ, अन बदी रे माई बदनाम छ। पण आपण कुणसो भाग लेर छ, मान लेर छ की बदनाम लेर छ? का की आपण आता के मेलेच मेरे सज्जनो, बरेच दिवसांनी सापडला हिरा क लागो, नका देऊ माघारा परतून। दिलीप देवीदास राठोड, ये हमार भेनो येनूर सामती 31 रुपया, सुमन दिलीप राठोड, ये मार भेने सामती 21 रुपया, अरुण मणिराम चव्हाण, ये मार काका, ये सामती 51 रुपया, लक्ष्मण रमेश राठोड, ये मार जमाई, ये सामती 21 रुपया, विराट लक्ष्मण राठोड, ये मार पोतो, ये सामती 21 रुपया, युवराज लक्ष्मण, ई पण मार पोतो, ये सामती 21 रुपया, अंकुश सुखदेव राठोड ई काका, ये सामती 21 रुपया, राम धर्मा राठोड ई मार समधी, ये सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद मेरे सज्जनो हो, करन के मेलेच नेकी मान छ, बदीम।